मामा तू एपट को कर ईशानी हां एपट को कर दीदी यार tapi kudu टिके पक्का पार्टी करनी साइड कर दियो No, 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 ये बेटा सम फूल रहा सब छिड़ाई साइलु मम्मी ये दो फ्लोर है अभी तक भी मम्मी ये लोरा सब दफा दिया साइड को थाव थाव साइड को हैंड को आगे से लोटेट लागी छी ए बिसनी खाईटा घुचाई दियो ऑरेंज कोटे येलो कोटे ऑरेंज कोटे येलो कोटे एटा फर्स्ट साइज करो गुंडा करना नडा चार बटा बुल्ले दियोडा सब बड़ा फुलरा तू चुप बहुत बड़ा रे ये जाम ये इनका साइज मम्मी सब दिया आंटी आंटी आसलो आंटी धरोडा एमे खाली धरो खाली एम धर मम्मी आओ नहीं येलो आलू दे डाले कुड़ी तो ले दियो बस वेरी गुड आओ आने तो सीजीबो हां कोन तापरे थरे पकेवा टिके देखो तो आप एटा के रंगोली केमती लागो छी हम एटा साइड रे कर साइले ताकरे जीवो पत्र आनी कोन सानी दादुल तो जीवो ताम संग रे यस ओके ये मोर दीदी कहला दादुल ये हम भाई मो साना भाई ता माने ता मामू पुआ चुप रहो हम तो बहुत बड़ा आंटी वेट क्या सुनियो देखो तू एबे हमर करे एतिकी कंप्लीट हे जाई छी एबे हमें जिबा पत्र आनी चलंतु चलो अपन मानी में हम संगे आसंतु चलंतु और नहीं दीदी दा फुटा पड़ जाई छी चलंतु आसंतु आ आसंतु
ଟିକେ ବେଶୀ ଖରା ଆସେ କଣ ଦେଖନ୍ତୁ ଟିକେ ବେଶୀ ଖରା ହଉଛି ତଥାପି ଆମେ ଟିକେ ନବା ଫ୍ଲାୱାର ପାଉଡର ଟିକେ କାଟି ଦଉଛି ତାପରେ ମୁଁ ଟିକେ ଚପଲ ପିନ୍ଧି ଆସ ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ଛୋଟ ଛୋଟ ପତ୍ର ନଉଛି ବେଶୀ ବଡ ବି ନବା ଦରକାର ନାହିଁ ଆମେ ବେଶୀ ବି ପତ୍ର ନବାନି ନହେଲେ ହବନି ଟିକେ ବେଶୀ ଆମେ ନବା ଟିକେ ଛୋଟ ଛୋଟ ପତ୍ର ନବା ଏମିତି ଛୋଟ ବେଶୀ ବଡ କି ବେଶୀ ଛୋଟ ନାହିଁ ନର୍ମାଲ ସାଇଜ ସଂଗୀତ ଭବାନୀ ଏଇଟା ଆ ଟିକେ ଥାଳିଟା ଦେଖେଇ ଦିଅନ୍ତୁ ଏଇଟା ଏଇଟା ଆମେ ଗୋଟେ ନବା ଟିକେ ଫ୍ଲାୱାର ଟିକେ ନେଇ ଯାଆନ୍ତୁ ଫ୍ଲାୱାର ଆମକୁ ଆସନ୍ତୁ ଟିକେ ସାଇଡ ହୁଅନ୍ତୁ ଆଜ୍ଞା ଆସ ଦେଖନ୍ତୁ ଏଇଟା ଆମେ ଫ୍ଲାୱାର କେତେଟା ନବା 4ଟା ଆଜ୍ଞା ଇଆଡେ ଦି ଜଣ ଅଛନ୍ତି ହଉ ଚାଲ ଏନେ ଅଛନ୍ତି ଆମ ଭଉଣୀ ଯାଉଛୁ ଆଜ୍ଞା ଦେଖ ଏଇଟା ଫୁଲ ଏସନ୍ତି ଆଉ ଉଠାନି ଏବେ ଚାଲ ଆମେ ଘରକୁ ଯିବା ହଁ ଆସ ଚାଲେ ଏଇଟା ଚାଲୁନି ଚାଲ ହଁ ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ଏବେ ଟିକେ ଆଉ କିଛି ପତ୍ର ଆଣିବୁ ଦେଖନ୍ତୁ ଇଏ ହଉଛି କରି ପତ୍ତା ଆସନ୍ତୁ ଏବେ ଆମେ ଫୁଲ ଯୋଉ ପତ୍ର ଇଶାନି ଏଇଟା ଟିକେ ଅଲଗା କରିଦେଲୁ ଏଇଟା ଦେଇଦେ ଆଜ୍ଞା ଏଇଟା ଟିକେ ଛିଡେଇକି ଦିଅନ୍ତୁ ଛିଡେ ହବନି ଏଇଟା ଆମେ ସଜେଇବୁ ଓକେ